संत केड़ा वे? सत्ताधार में गोविंद गिरी बापू। बांरो नेम हो के आधी रात रे बाहर निकलणो नहीं, समाज में गांव ने कने मिलणो ही नहीं। आधी रात रो टाइम व्हियो ने बापजी रे आगो पाछो डोल डाल जावा रो विचार व्हियो ने तालाब माथे पहला नाडा, तालाब में पाणी पीता आपां ही पहली भाई। महाराज जाणियो कमंडल भरने मैं बारे फ्रेश वेने आई जाऊं। जड़े तो हड़ाबोळ कपड़ा पहरियोड़ी ब्राह्मण री लड़की वावड़ी में पड़वा रो विचार करे, मरवा रो विचार करे। महाराज कियो रे बेटा, अठे क्यों? बापजी मारो पग चूक गो है और मारे हाथे गंदो काम भी होने वास्ते मारे पेट में बच्चो है। जो कि मैं हवारा मूंडो किने बताऊं मारा माँ बापों ने। मूलदास जी बापजी के चावे कोई तू? के मारे मरणो है, बीजो कोई नहीं महाराज। के मारे पेट में बच्चो ने काले हमारा संसार पूछे कि वो औलाद करनी है तो मैं कोई जवाब दूंगा? तो संत तो कदी एड़ी चीजों देखी नहीं, लेकिन उन्होंने मन में करुणा और दया आयगी तो ब्राह्मणी लड़की ने मर जाई। मूलदास जी महाराज के जा, पूरा गांव ने कह दीजे कि वो बच्चो मूलदास रो है। देखो संत माथे लेवे। हवार हुई, माँ बाप देखियो रे बेटी हो, क्यों अपरे गांव रे बारे मूलदास जी महाराज संत रेवे, वांरी औलाद है। वाह भाई वाह। हवारा गांव भेळो हुयो के बुलाओ बाबा ने, एड़ा काम। तो वे तो महान संत हा, पुरुष भगवान रा ही अंश हा। गांव रा भेळा विया, गदो लायो, जूतों री माला पहराई, भगवान ने कियो रे रोज थने फूल चढ़ता ने आज थने माला चढ़े कोई। मूर्ति में ने मारे में बोले जको थू रो थू है, लेकिन थने तो काले माला चढ़ती फूलों री। और आज गधा माथे बेवाड़ ने कालो मूलो करने थने माला पहराई। वाह, ठाकुर ने मारा, आ माला तो के मारा ठाकुर ने सोवे भाई। हाँ, नेपाल नरेश महाराजा विक्रमादित्य ने ठा पड़ियो कि मूलदास में फोड़ा पड़े। संतों री सभा राखी जोरदार, कियो मूलदास ने लावो तो खरी भाई। तो मारे जेड़ो कोई एड़ो है तो कियो मूलदास आवे है भाई, गधे माथे चढ़ियोड़ो महान पुरुष विराजियोड़ो है, जो जाजम ने हेठे मिनी मारने माथे ढक दे दियो। मूलदास जी महाराज गधा माथे नीचे उतरतो ने कियो के माँ अठे क्यों हुती बैठी थी, वे तू थोड़ी जाग। ए निरी वे बड़ा निर्मोही फकीरी जी। ए फकीरी, ए फकड़ा रा काम। हाँ यार। जय भाई। उदर भर विस्तार। स्तुति हर्ष नहीं सकवो, ओय मागण विस्तार फकीरी, ए फकरा रा काम। ए भाई, ए फकरा रा काम। अरे भाई। शीश उतारी रखे नर सूरा रे। ए विवेक विवेक विचार। हरि राम वैरागी बोले, हरि राम वैरागी बोले। ए सतगुरु मिलिया सुजाण फकीर। म्हारा सतगुरु मिलिया सुजाण फकीरी। ए फकरा रा काम। बोल हरि राम जी महाराज की।